कुछ लोग ऐसन चुंगला चुंगलखोर आदमी बा कि जब वीडियो बना के डाल तनी तब गाड़ में खुजली मचे लगता। जब वीडियो बना के डाल तनी सन तब गाड़ में खुजली मचे लगता। तो ई वीडियो हमार बलिया जिला के देवर पाहुन लोग खातिर बाटे। का देवर पाहुन लोग जिए ना देव लोग का चाहता रहो सुसाइड कर ली हाँ हैं या हम कैले बानी दिक्कत तारा लोग के होता रहत हम बनी दिक्कत तारा लोग होता। एगो तो हमार मरद बाटे ना कब कैसन को वीडियो बना के डाल बानी एकदम ओकरा गाने में खुजली मचे लगता अपना भाई परिवार के बिटोर के हमार वीडियो दिखावे। ऐसा हमार मरद बाटे निकम्मा। जब कैसन को वीडियो बना के डालता है जब कैसन को वीडियो बना के डालता है तो ऐसा हमार मरद निकम्मा बाटे न लागत ओकरा गाने में मरचा लगे कि काहे वीडियो बना के डालत है काहे वीडियो बना के डालत है। तो तारा में कोई नहीं खे तो काहे चिड़ा तारा बाबू काहे चिड़ा तारा तू ना चिड़े के चाहिए तारा। दोस्तों अभी नहा के आए हैं बाल वाल बांधे नहीं हैं सिर्फ सिंदूर लगाए हैं। सिंदूर देख के हमारे कोनो के गाने में खुजली होत होगी हमारा माता के गाने में खुजली होत होगी कि सिंदूर लगैले भी सिंदूर लगैले रुक रुक तोर चढ़ल उतारा तानी मन में ये सोचत हुई हमारा माता के रुक रुक तोर चढ़ल उतारा तानी ये सोच सोच के बेचारा के दिमाग डिप्रेशन में होत होगी। हमार माता से कहल चाहतनी गइल बड़ा कलकत्ता हमारा वीडियो से तारा ज़्यादा दिक्कत होता टे तो का कर कि कलकत्ता में कौन ओझा संग के पैसा दे के हमरा के मरवा देते तो बहुत अच्छा रहा। तारा गाँव में खुजली ना मचित ना हम रहती ना वीडियो बनती ना गाँव में तारा खुजली मचित। यही कर्म के वजह से न तार भाई पर्दा तारा के पूछेला ना यही कर्म के वजह से सोचली हम ऐसा हमार मरद निकम्मा बाटे। ऐसा यही से तो अकेले रहे नहीं यही से अकेले रहेला हमार माता क्या कि हमार मरद के निकम्मई के वजह से ओकर भाई पर्दा ओकरा के ना पूछेला आ ना घर में घुसे देला हमारा मरद के भाई पर्दा अपना घर में कहे कि जाओ ना घर में हमार मरद घुस जाला ना तारा घर के दूर टुका तो अब ले करी ना तब लोग दिल के शांति ना मिलेगा चाहे वो के संग हो। ऐसा में अपना बहन संग के खिया पिया के भेड़ा बनैले बाटे ओकरे इशारा पर नाचत रहली सन ऐसा निकामा हमार मरद बाटे के हम का बताई नाचत रहली सन। जितना हमारा अपना माता के बुराई करी उतने कम बा सोचो तारी सन कि के गते खुश रहती है हम नंदी सोचो तारी सन इहो कहत रहे हमार मुँह रहे तब न सास ससुर के लग रहती तो हमार मुँह बा हमार सास ससुर हमार गाँव में रहबे ना कला तो हम के गते सास ससुर के लग रही हमार सास ससुर दिल्ली रहेला भसुर दिल्ली रहेला तो केकरा लग रही हमार जौन बाटे तवना में रहब ना छोड़ थोड़ी ना दिल लोग के मजा मारे खातिर। तारा इतना गाने में खुजली मचत तो लेके चल दिल्ली काहे अब दिल्ली से लेके चलेला न वही रहेला तो तू एजी बिजनेस कर लेला ह कि हम दिल्ली ना जाए तो रहे के पड़ी न एजी अकेले हमारा सास खानी खोजबा नु तब तारा ना मिली सास ठीक बा। हमार सास कहली कि मौज मस्ती कर जिंदगी बतबे तक ले जवानी बतब तक ले बाल बच्चा हो जाए तो फिर जिंदगी में मौज मस्ती करे के समय ना आए। हमारा सास के देखी लोग न मुँहे माटी ले ली ठीक बा। हमारे सास से जैसे सास लोग के मिल जाई तो मुँहे माटी ले ली ई अपना निकम्मा मरद के कहतनी कि तारे माई गई लेकिन पक्षदारी में हमारा रहेली हमारा पक्षदारी में बतिया रही ठीक बा। हाँ जहाँ जे जान गई कि हमरा पतोहिया के ऐसा कहत तरह सा तो तुरंत कहीं तनी लगाओ फोन तनी हम अपनी से बतियाई तो ओकरा से हम बतियाई ठीक बा। रहत हम मानी मरद के हमरा खुजली होता बियाह मरद हमरा से पहले हम ओकरा से पहले बनी मरदा के हमरा खुजली मचत के बियाह करे हमरा समझ में नहीं कहत कि हम का करी हैं ना जी एकदम निकम्मे बड़ा का तो। और ये हमें प्रोफाइलो खोल के देखे बनू ऐसा वीडियो तारा के बहुत देखे के मिली लेकिन अदर भाई लोग अपना बना लेला लेकिन तू ही एगो ऐसा बड़ा आदमी नौकरी तारा गाने में खुजली मच जाला। हमार प्रोफाइलो खोल के देखे लगे देखी और सीधिया कैसन वीडियो बनैले बिया हमरा लायक कि ओकरा खुद झगड़ा करती मुआ द आ जौन प्रॉपर्टी वाली लिखवैला हमरा नाम से
तो हम ले लियो हैं। एक जगह लिखवाइला एक जगह लिखवाएला बाड़ा तो हमरा मुआ देव तो ना लिखाई हमरा नाम से गइल बड़ा कलकत्ता कोनो ओझा सन से नीमन से बात कर हमरा मुआ द और क्या कर एक अलावा कोनो काम बाने ना रहेम ना वीडियो बनाएम ना तारा गाड़ी में खुजली मची बहुत तारा गाड़ी में खुजली मचताटे बहुत ज़्यादा न मैं अपना भाई पैटार के बिटोर दे तारा एकदम गाँव में तारा खुजली मच लगा ताटे वीडियो बनावता ही बलिए जिला के लड़का एकदम छिछुरा होगा एकदम छिछुरा होगा सब पहले जन रहती न तो बतैती तारा के का कहीं यूट्यूबर भाई लोग से कहता नहीं यूट्यूबर भाई लोग हमारे मरद के गाँव में एकदम खुजली मचत रहता जब वीडियो बना के डालता है तब उनका गाँव में खुजली मचत का है वीडियो बना के डालते का है वीडियो बना के डालते का है अपना पे ले लेता रह तू वो मर दे बा वीडियो बनाता नहीं हम तू अपना पर बार बार ले लेता रह ये बताओ हम यूट्यूब पर बनी सोशल मीडिया पर बनी तो हम कैसे को वीडियो बना के डाल तो तू अपना पे ले ले मर दे ये गलत काम बा ठीक बा यूट्यूब से हम 2 रुपया 4 रुपया आवताटे तेकर मने तू दे के हमरा के जरूरत है कि कैसे तू पैसे कमा के सुख शांति से बिया ना तू बहुत मर्द बेकार आदमी बड़ा 2 रुपया आवताटे तो तू सोचत रह कैसे ही खुश बिया कैसे खुश बिया रुका एकरा पीछे पड़ी हम हाथ तक तो का चाहत रह कि हम जी खाई ना तू दूसरे के देख के जरे लता सोचत रह कि हम वैसा नहीं हो जाई हम वैसा आदमी ना है गलत चाहे सही के मुँह पर बोले नहीं मुँह पर सुने नहीं हम वैसा काम ना करे नहीं लेकिन तारा हमारा ये गलत काम बाटे तू हर वीडियो में चिड़ जाता रह हर वीडियो में तू चिड़ जाता रह जो ऐसा वीडियो बना के डालता है तो चिड़ जाता रह पूरा अपना पट्टी पट्टा के पूरा रिलेशन का टेंडर लेके चले ला काम कर दे ये गलत काम बा गाड़ी चलाओ हो तो गाड़िया रुक के तनी देख लिया तारा खातिर एगो वीडियो बना के डालता नहीं हमार जान हो हमार करे जाओ तारा खातिर वीडियो बना के डालता नहीं तू अपने पट्टी पट्टीदार के आ पूरा रिलेशन के टेंडर लेके चले लगे देखे लगे कहाँ हमार मेहर हुआ केकरा नाम से वीडियो बनावती रुका एक गाड़ी में पैना करी हम ना मर जाइए गलत बात बा हम वीडियो बनाता नहीं चिड़ी तारा मचता खुजली तारा होता मिर्चा तारा लगता तो मत चिड़ल कर सुतल शेर के जगह छेड़ब तो क्या कर ना तब तू कलकत्ता से आधा दूर ले तू आधा दूर ले हम आवतनी फरिया जला रास्ते में तू अपन जितना पल्ले होगा कुत्ता बियाल से राई सब संग के लेके हम अकेले तारा खातिर काफी बने ठीक बा कहल ना चाहता हूँ लेकिन कहे मतलब मर्द देख लो आज के पास वीडियो को लेके चिड़ मत चाहिए वीडियो को लेकर चिड़ मत चाहिए ज़्यादा तारा दिक्कत बाटे तो जैती नहीं से बात करो हमरा के मारवा दो बस बात खत्म और कुछ हमने कल चाह बार बार वीडियो को लेकर हमरा के टॉर्चर करता रहा बार बार मरते तू वीडियो को लेकर हमरा के टॉर्चर करता रहा हम एकदम टॉर्चर से परेशान हो गए बहन तारा हम इतना टॉर्चर नहीं किसी हो सकत मरते ठीक बा प्रेम से बात कर ला तो कितना अच्छा लगेला मर्दे बताओ आइए वीडियो के लेके तू चुन मचैले बड़ा आ खुजली तारा होता टे ये गलत काम बा मर्दे का कर बागी बलिया में रहे ना देव हमरा के का चाहत रह छोड़ छाड़ के सब चल पर पट्टी तरह के मजा मारे खातिर तो कबो ना हो छाती पर किला गाड़ के तरह रहे हम ठीक बा सोचो तरह के लिखोला मैंने अगर नाम से छोड़ के चल जाओ तो हम मजा मारे हम तरह के मजा मारे ना दे मरते ठीक बा गाँव में जब खुजली मचता ठंडे पानी डाल के ओकरा के खुजली के बंद करो सही रही ना दिमाग डिस्टर्ब करके रख दिला बड़ा तू माते तू कलकत्ता गल बड़ा सामान ले काम करे कि हमरा डिस्टर्ब करे गई बड़ी बतावा ए बार लते तू अइला ना कहता रात ले आ मैं बोला तू अइला ना ऊपर से तारा गाँव में खुजली मचाता वीडियो बना के डालता है तो रुका अबे तारा मम्मी से फोन कर कहता नहीं कैसे ऐसे तारा बेटा के गाँव में खुजली मचता टे जब वीडियो बना के डालता नहीं तब गाँव में खुजली मचता टे क्या करी हम तू ही सोचत होगा कि हमरा के छोड़ दी तो हम को बना कर सकता ठीक बा ना पैसा के घमंड आ परपट्टी के घमंड ज़्यादा मत रख मर्द ठीक बा ना तो पैसा के गर्मी आ परपट्टी के घर में ढेर लोग से सहाला ना तो हो सकता तोहरों से ना सहाय यही से पहले कह देता
भगवान धन दिलन तो कहलन कि मन से खइए तौ के मत खइए, तो तू तौ के खाता मर दे, ठीक बा, ये हमरा अच्छा लगल नहीं है। धन दिले बड़े भगवान तो तू एकदम तू तौर ऊपर होके खाता रह धन। एगो जमीन का लिखवा ले मर दे हमरा नाम से, तू तो एकदम हमरा के अपना पैर के नीचे दबा के रखा तारा। सोचो तर कि नते सीढ़िया से झगड़ा करी, सीढ़िया हम लेके छोड़ के चल जाता, हम नहीं छोड़ के जा सको। तू हमारे साथ कितना गलत काम कर ला मर दे, लेकिन हम तारा के छोड़ के नहीं जा सकते, चाहे कुछ हो जाए।